खा लेवा, खा लेवा, टोटा के हाथ ले खा लेवा। तुंहर बिहाव जब ले करके लाने हे ना, करजा हमन ले लेन, हमन। तेला छूटत हन डौकी अउ डौका। अरे कुकरी गोटी ले खाता, कम से कम रसा ला तो देता, सूंघ लेते कम से कम। बढ़िया मिठाथे, देखत हस का, जब से इनका दोनों झिन का अलग करे हो ना, तब से चाय बढ़िया गरम गरम मिलत हे, भात सब चटपट ओहन ताते तात मिलत हे, नहीं, नहीं, ठोका करत हस, हाँ। बने करे हो, अलग कर दियो तो वाह, बड़की बहुरिया लपरही कहाँ के आए हे ते, दिन भर मुंह चटर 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 चलत रहिस हे, अति दिन गोठियाथे, भर। मुंह पर। हाँ, तही तो कहत रहे, बढ़िया बढ़िया हे, पता चलिस कइसना हे तेन तो का करंव? शुरू ले थोड़ी जानत हंव मैं, हाँ? हाँ? बने करे वाला करन तो बने करेन कि नहीं? अच्छा करे। हाँ, तब? पारो? हाँ। पारो? हाँ जी। ए पारो। हाँ। कहाँ, जल्दी आ। आ तो गया। हाँ, फिर आ लागिस। आ गया बाजार ले। हाँ। ले जा, अउ सुन, एमा हाँ। 2 किलो कुकरी लाए हंव। जा जल्दी बना। तो 2 किलो का इतना लाए हस? 2 किलो दाल बना, खाबो फिर, भूख लगत हे। ठीक हे, हाँ। हाँ। हाँ, खा लेवा, खा लेवा, टोटा के हाथ ले खा लेवा। तुंहर बिहाव जब ले करके लाने हे ना, करजा हमन ले लेन, हमन। तेला छूटत हन डौकी अउ डौका। अरे कुकरी गोटी ले खाता, कम से कम रसा ला तो देता, सूंघ लेते कम से कम। हाँ जी, सुना तो। हाँ, बता। ओते कन कुकरी का काबर लाए हवा? अरे तो बना तो, कम से कम फेंकत बोलत ले खाओ साल। पेट म फरे का पैसा? अरे एकदम से लेके आथा एक्स्ट्रा एक्स्ट्रा। तो बना तो, कम से कम फेंकत मिलत ले खाबो, ऐश की जिंदगी जीना हे हमन ला। हाँ, खा लेवा, खा लेवा, बने फेंकत ले खा तुमन हा। ओकरे ले तो कमाए ला जाथा, फेंकत ले खाबोन कहिके हमला सुनावत हो तुमन हा। सुना लो, सुना लो, हमरो पारी आही, हमरो पारी आही। कुकुर ला नहीं, कुकुर कहत हवे। अरे बोकरा ला नहीं रांध के खाहा नहीं, त मोरो नाम बदल देहा तुमन। हमरो पारी आन दो। मोला तकलीफ देहा ना तो तुमन कभू सुख म नहीं रहो, समझे? तै का बहाई करत हो गया जो? इतना रात दिन तोर टेंशन लेके का जरूरत हे? अरे टेंशन नहीं होता, का लेहूं जी अउ? काबर लेबे टेंशन तै? मार अते ना कुकरी धर के लाहे 2 किलो, हाँ। अउ हमला सुनावत हे। रांध रांध के खाबो, फेंकत ले खाबो कहिके, नहीं बोलहूं। अलग कर दे हमन ला, त तै ओकर का चीज बर लालच करथस? तोला का मतलब हे ओकर से? तै अपन म खुश रही भाई, जो तोर घर म बनत हे, जैसे भी बनत हे, तै ओमा संतुष्टि रही, समझ गे? करजा ला छूटत हंव त ना, करजा तो ला छूटत हंव। एके झन के रहिसे का ओहा? अपना मन तो बोले रहिसे, हमू मन देंगे कहिके, 1 रुपया, 1 रुपया नहीं दिस। अउ साग भाजी रांधत हे, मार अइसे चाट चाट के खावत हे। चल ना भाई, ठीक हे ना। नहीं। तै अपन आप म संतुष्टि रख, कोई दिक्कत नहीं हे, ठीक हे? आज कूद लेना जी, काबर नहीं कूदबे? हाँ जी डोकरा, हमर छोटे बहू बेटा हर बढ़िया हे, ताते तात गरमे गरम रांध के खवाथे, है नहीं? यदि नहीं बलान ना, नहीं मंगान कुकरी उकरी, तभो कोई दिन मछरी ले आथे, कोई दिन चिकन ले आथे। देख ना, 2 किलो ले आइस, खा है। 2 किलो खा है, दाई बाबू हर कहिके। करथे, मैं बहुत मया करथे। बहुत पुण्य करे हो त हम कइसना बहू बेटा मिले हे। आय ना, आय ना। जाने? सही बात हे, सही बात हे ना? एकदम सही बात। त भगवान अइसना बेटा बहू सब कर दे, जैसे हमका दिए हे। ए नहीं, बड़की बेटा बहू जैसे अलग हो गए हे, अब बना बना के खात हे, हमका पूछे तक नहीं। नहीं पूछे, नहीं पूछे, आज तक नहीं पूछे। चाय तक बर नहीं कहे, "ले बाबू चाय पी ले," के "ले दाई चाय पी ले," कहिके एक कप, एक कप नहीं, नहीं, नहीं पूछा था, हाँ। कपटी कपटा हो गए हे बड़े बेटा पूरा, बहू पूरा, पूरा। हमर छोटे बेटी बहू मन बढ़िया हे बेटा बहू, है नहीं? हाँ। ए बहू हा कइसे एक शब्द चीज नहीं कहे, चुप्पे रथे, कुछु कहबे का? वाह हे बड़की, अब ओकर दाई ददा के एक ठो संस्कार नहीं दिए हे, एक दाना नहीं, ओकर मुंह चंग हो गए हे, बरबट्टी, बरबट्टी, चट्टर, चट्टर, दिन भर मुंह चलते रहे। देख ले, देख ले। नहीं, नहीं, एक दाना। अरे, सुन ले। कइसे करबे वो होथे? का? मोर दाई ददा मन ला ओमन उपटही? आय? एक तीर म बइठना नहीं, डोकरी अउ डोकरा गतर के मन ह रात दिन मोर बुराई करत रहिथे, रात दिन एक जगह बइठ ले रही, चटर चटर मोर बुराई ओकर मेर, ओकर बुराई मोर मेर, अइसे कर करके एक दूसरे का ना पट्टी पढ़त रथे दूनों, दूनों झन। एमन तो का बताओं, मैं एकदम ना परेशान हो गे हंव जी, मैं एकदम तंग आ गे हंव। कोनो दिन नहीं मोर जी कहिथे कि मैं फसिया के मर जातेंव, इंकर बात ला मत सुनतेंव। अउ कतना ले इंसान सही जी, बता ना, आय? मैं कपटी ना, मैं रांध के अकेला खात हंव, अइसे बोलथे मोला। हैं? मोर दाई ददा मन मोला संस्कार नहीं सिखाए, का संस्कार ले असंस्कारी, सिर्फ मुंह भरा चलथे मोर, बाकी जांगर ल तो चलातेच हंव। अरे बोलन दे ना बोलइया ला। जब ले आए हंव तब ले एक गिलास पानी ना ओ दाई निकाल के दे हंव, अइसे कहिके मोला कहिथे, ना वो ददा ल दे हंव कहिथे। सगली बुता ल मैं करथंव, मैं सुत के नी उठत रहिस, तेकर पहिली सब बुता ल मैं करत रहेंव। अउ ओला हे नकचड़िन, छोटे बहू के गाना गावत रथे रात दिन, ओह कुछु नहीं करत, तेकर बावजूद ओकर गाना गाथे। कबेर हो गे, अभी ले खाए बर नहीं बलाए हे, अभी ले नहीं चुरे हे का? भात साग, भूख लागत हे। चला, ये दे चुर गे हे, ओ दे, आइस भी कहते साथ आइस भी। हाँ, चला, खाना, खाना। हाँ, हाँ। हाँ, चला। रख पानी का। आई लंग रख। चला, हाँ। सुन। हाँ। अउ अम्मा बाबू ला एकदम मासे मास ला देबे। हाँ। अउ हाड़ा बचही ना, हाँ। वो दुवारी फेंक, वो दुवारी म दे। हाँ, वो कुकुर मन खा लिही। हाँ, उंकरे दुवारी म फेंक। हाँ, फेंक देबे ओकरे दुवारी। खाही कुकुर मन कर मन। खा लिही। चला। चल, चल, चल। चल, घर अंदर खाबो, चला। चला। देवा मैं धर। ले लो। ये ले पानी। पियल छोड़ के मढ़ावत हे। सुनत हस? आय? तोर दाई अउ तोर भाई अउ तोर ददा सब झन मिल के हमर चारी खोदारी करत हे। सुनत हस? तैं रात दिन मर गे उंकर चक्कर म। मोर दाई, मोर भाई, हैं? मोर बहू, मोर फलाने, मोर ढेकाने कहिके दउड़थस, अउ उंकर कपटगिरी ल देखत हस? कतका कपटी हो मन तेला। मैं का करंव जी? मोर दाई ददा पथरा दिल के होगे ता। पथरा दिल के होगे ता। आए दिन इहाँ कुकरी, मछली, बोकरा, आनी बानी के खात हे, अंडा, आलू के सब्जी, आए गट गट लीलत हे, अउ तोला पूछत नहीं। अरे तोला फर ला मत दे, त रसा ल तो पूछतिस, ले बेटा, खा ले कहिके, हैं? बिकट खुशबू आवत हे जी, कटोरी ल दे तो साग मांग। अरे कटोरी ल दे साग ला मांगहूं का, त तोला लाज शरम लगथे कहीं? हैं? काय लाज शरम हो? मैं कहत हंव, मैं तो आन के बेटी हंव। तैं तो ओखर खुद के खून अस, तोला पूछना चाहिए ओमन ला। अउ ओतको म कहत, कटोरी ल दे तो खाए ला जाहूं कहिके, चल अंदर। कहीं नहीं जा। आशा? ओए। अरे दे तो काड़ी दे तो, दांत में घुस गे हे मांस हा। आओ। बने फंसिस, बने फंसिस। दांत म काबर? इंकर टोंटा म फंस जाना जो हाड़ा ह। जल्दी पट ले डोकरा ढलांग जातिस, त मैं चाट चाट के बड़ा भात ल झेलतेंव अउ डीजे लगवातेंव, नाचतेंव मार। मैं एक कोलिया बाजा त कान धर के नाचत। सुते बाँचेंव रे। मरतिस ना, जल्दी मरतिस पट ले डोकरा, त मैं रोतेंव, घोलंड घोलंड के रोतेंव, दाई मोर ससुर मर गे। ठट्ठा ठट्ठा के रोतेंव पोरी। हाँ, आई, भुला गे रहूं दाई। पारो? हाँ जी। ए पारो। हाँ। एती आ। हाँ। का करत हस? कहाँ जात हस जी? मैं जात हूँ बिलासपुर। बिलासपुर जात हस? तोर बर कुछ लाना हे त बता। कुछ नहीं लाना हे, लेकिन तोहार सारी सारा के शादी होथे ना, हाँ। त एक ठो फ्रिज लेके ना टिक देहा। ठीक हे ना, हाँ। हाँ। ठीक। अउ सुन ना जी। हाँ, बता। अउ मोरो बर कुछ ला देहा ना, गहना उहना। अच्छा, गहना लेना हे? हाँ। ठीक हे ना, हाँ। हाँ। ले त ठीक हे, भात गील हो जाहा, मैं खोवत हूँ। त चिंता झन कर, त वो रानी अस, तोला रानी बना के रखहूँ। हाँ रे, हाँ। बढ़िया बढ़िया लेके हाँ। हाँ। प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। देखत हस देवर ला, काय कहत हे? देरानी बर आनी बानी के समांगा ले हंव कहत हे। सोना अउ चांदी, हाँ? हमला तो नकली अउ डुप्लीकेट तक नसीब नहीं हे। बजरहा जेला कहिथे। अब नहीं मारते सियानी गिरी ला, मार तोला सियान बना रहिसे, घर के बड़े सदस्य। का करंव, पैर म कुल्हाड़ी तो मार डरेंव। हो तो गे गलती ना भाई। गलती हो गए। तोर से तो बोलना कुछ बेकार हे, हट। डोकरी पानियों तक ले नहीं डालत हे। फोन आगे का? हेलो, हाँ बेटी। बाबू, मोला 30-30 हजार के जरूरत रहिस हे। हाँ, ठीक हे ना बेटी, तोर भाई ला ना भेजवाहूँ मैं, हाँ, त चिंता मत कर, है ना, मोर रहत ले। जल्दी भेजवा देबे बाबू, एकदम अर्जेंट हवय। हाँ, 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 हाँ। ए बाबू, मैं रख। हाँ, ठीक बेटी, हाँ। तबियत बने हे? हाँ, हाँ बेटी, बने हे, हाँ। परे भुला गे रहेंव ना। ले ना, कुछ नहीं हे, खुश, सब ठीक हे बेटी। ठीक हे, रखत हंव बाबू। हाँ, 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 हाँ। कहाँ जात हस? सुन तो, सुन तो। ये दे सब टमाटर मन पाक गे हे, तेने कटोरी। अरे, ओला तोड़त रहिबे, पहली सुन तो मोर बात ला बेटी, फोन कर, इस 20-30 हजार के अर्जेंट जरूरत हे। हैं? फोन करे रहिस मोला। अभी लगा रही? हाँ, अभी थोड़ा देर पहिली, ये तो मैं पानी नइ डाले हंव कहिके कहत रहेंव, ततके टाइम फोन आ रहिस हे। तो बाबू कहे दे, तो ओकरे न मांगिया। हाँ। पैसा। तो अउ अर्जेंट देना हे ना। हाँ। 20-30 हजार, बहुत तकलीफ में तइसे लगिस मोला, फोन से मोला ना लगिस हे भाई। हाँ, जल्दी मांग के ओकर देना हे। ठीक हे? तो भाई की टमाटर। हाँ, ओकर भी छोड़, टमाटर वगैरह छोड़। जा। पारो। हाँ जी। हाँ, बतावा, आ गए आप बाजार में? सब काम हो गए हे। हाँ। फ्रिज व्रिज सब लेके दे दिए हंव। हाँ। अब देखे दे, तोर का ला गहना कहे रहे ना? हाँ। देखे दे, गहना लाए हंव। ये देखे मैं हवा। ये साड़ी तो देखे, देखा मत तुमन, देखा मत, तो चुपचाप। हाँ, हाँ, चल। ये ले, मैं रख। आगे बेटा। हाँ, आ गए। सुन ना बेटा। हाँ, बताओ। तोर बहिनी हर फोन करे रहिस। हाँ। 20,000 पैसा मांगत हे, अर्जेंट हे कहिके। हाँ। त मोको 20,000 दे देवा तोर बहिनी का। कहाँ के पैसा हे? पैसा नइ हे लगो। गहना ले आ सब्बो पैसा के। त अब बहिनी का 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 दे हगा? अब नइ हे रे, मोर कन पैसा नइ हे। अब वो अर्जेंट फोन करे रहिस के माँ, मोको पैसा चाहिए कहिके, तोर बाबू न कहे रहिस हे। ठीक हे। के बाबू 20,000 चाहिए। हमार ना कहाँ के पैसा हे भाई? अबे तो रहिस। हमार तो पैसा रहिस हे का? तो गहना लेना जरूरी रहिस हे, बहिनी का देना जरूरी नहीं हे तुमका। तो हमका थोड़ी न पता रहिस हे। क्या तो अर्जेंट में वो फोन करे हे, तो अब गहना का पहिनबे, अउ बेटी का मैं अपन बेटी का का देव? तो हमका थोड़ी न पता रही, पहली ले कहे रही। जात हंव ओकर बाबू कहीं कही, हाँ, मैं देख, मैंने। चल भाई, ले। चल। नहीं जी, एक बात पूछत हंव। हाँ, हाँ। मैं कभू अतका दिन हो गया हे, अपन मइके में एको रुपया भेजवाए हवं? नहीं, नहीं। हैं? नहीं। तो तोर दाई ददा, तोर वो दाई हर कैसे गोठियात रहिस हे? वो शादी रहिस हे, तो वो फ्रिज का भेजवा पारे हंव। अही ना लेके भैया भौजी पसंद जब से आए हो तब से पूरा 5 बजे उठत हव, उनकर बर चाय बनाओ, रोटी बनाओ, नाश्ता बनाओ, हैं? खाए के टाइम नहीं मिला हे। 11 बजे, 12 बजे, कोनो दिन 2 तक बज जाथे मोका खात खात। तेकर सेती मोर छोटकी बहुरिया, छोटकी बहुरिया करत रथे। वो बड़की असन करिहा ना, महू की लात मार के बिदार देहे। तो वो रही, एक तो मैं रही। नहीं, नहीं, तो हैं? तैं रुक, तैं रुक। दाई। ओए। बाबू। हाँ। एती आ। हाँ। हाँ बेटा। का हो गे बेटा? अब तुमन यहाँ नहीं, अब यहाँ हम रहिबो। अब तुमन बाहर। हमन कहाँ जाबो गा? हम कहाँ जाबो बेटा? तैं कैसे करत हस बेटा? हैं? तैं कैसे करत हस बेटा? नहीं राखी जाता, बहुत बेकार है। देखत हस जी, अम्मा बाबू ला घर ले निकाल दीस। बने होइस, बने होइस, जइसना करनी तइसना भरनी। अब्बड़ तपे मोला ओमन, समझे? ओमन ह ना मरही तभो ले मोला कोई फरक नहीं पड़ने वाला। एक बूंद आंसू नहीं गिरा मोर। हाँ, बता देत हंव तेन। बने जावा, जावा, बने। अउ हपेच हपेच के मारतीस तुमन ला तो। बने। तैं कहाँ जात? तैं कहाँ जात हस चुती? मोर से भूल होगे, मया मोर छुट गे। उंकर दिल ह पथरा के होही, मोर दिल पथरा के नो हे। मोर माँ बाप हरे जी, चल ना ओमन ला ले आथन। अलग बिलग कर दीस ओ, माँ बाप हे तो। अलग होगे त का होगे? मोर माँ बाप हरे, मोर छोटे भाई निकाल दिस त निकाल दिस, मैं ओला अपन घर से नहीं निकाला। चल ना जी, एक बार मोर माँ बाप ला ले आथन। सही कहत हस जी, तोला ताने हे ना, 9 महीना कोख म रख के। ओकरे सेती उंगली धर के चले ल सिखाए हो बाप ह। तोला अतना अच्छा संस्कार दिस, मोला अतना अच्छा वर दिस, वो माँ बाप मन के आशीर्वाद हमेशा पुरही। अउ एला बुरा मत मानियो, मैं मुँह के भले मुबाड़ हूँ जी, लेकिन मोर दिल उतना है ना कपट भरे नहीं है। बस उखर चाल चलन के वजह से मैं लपड़ चपड़ कर देता हूँ, बोल देता हूँ छेरी कस। चल जी, जा ना देख के आबे, वो कतेक दूर या निकल देता। चलो महू। चल, चल, खोज के लाबो जी। देखत हस? हाँ। छोटकी बहुरिया के सहरावत रहे, हाँ। अउ बड़की के निनासत रहे, वही हमका घर ले निकाल दी। निकाल दी, हाँ, बता, अब हम कहाँ बैठो? जात हे, जात हे। बाबू! हाँ, बेटा। बाबू को। दाई! हाँ। कहाँ जात हो तुमन? निकाल दिस हमला घर ले, त जात हन। छोटे बहू बेटा मन के तो गुन गावत हन, त निकाल दिहिस, त अब हम जाइत हन अपन जेती पावब तेती जा। छोटे बेटा निकाले हे ना? हाँ बेटा। तोर बड़े बेटा भी हवय ना भाई? हाँ। वो निकाल सकत हे, मैं कइसे अपन माँ बाप ला अपन घर ले निकाल दूँ? भइगे बेटा, जात हन हम। मोर रहत ले तैं चिंता मत कर, घर चल, हमन तो नहीं हवन। चला, अउ मोर से कोई भी गलती होय अम्मा, मोला माफ कर देबे। बेटी, अउ मैं ही तो का गलत समझत रहेंव। मोला माफ कर दे। हाँ, आखिर कहीं हमर काम अपन परिवार, हाँ, अपन घर अपन परिवार अपने होथे। कहाँ जाबो? कहाँ जाबो? हाँ, चला, चला। के कहाँ जाबो? बेटे बहू ही काम हे। हाँ।